सैल्ले सैल्ले रुक्ख बूह्टे, बिच कुदरत दा बासा मड़ेआ आ जम्मुआ, होएआं नेईं उदासा मड़ेआ आ जम्मुआ। गुलिस्तान न्यूज़ डोगरी खबरां दिक्खने आह्ले सारे दर्शकें गी मेरी संजीव पराशर हुंदा आह्ली बक्खी दा प्यार भरेआ नमस्कार। दर्शको, गल्ल करचै ते इस बेल्लै जि'यां असें तुसें गी दस्सेआ ऐ, डिस्ट्रिक्ट राजौरी, तसील खवास और पंचायत भंगलार दे गाईवास दोंगली माता दे मंदर दे बाह्र बैठे दे आं अस। साढ़े कन्नै पंत होर न, पंडत संदूरी लाल शास्त्री। तो अस इं'दे कन्नै गल्लबात कीती ते इ'नें आखेआ, "थुआढ़े दर्शकें वास्तै अस इक डोगरी कविता सनागे।" तो ओह् अस इं'दे थमां सुनने आं। पंडत जी, नमस्कार। नमस्कार, धन्यवाद, जय सिया राम। जी, तो पंत जी, अस चाह्न्ने आं कि साढ़े दर्शकें गी पैह्लें कविता कोला शुरुआत करो। तो संजीव जी, में अज्ज थुआढ़ा धन्यवाद करना कि जिं'दे माध्यम कन्नै में सभनें दर्शकें गी अपनी कविता जेह्ड़ी सनाई सकां और सुनन बड़े चाव कन्नै। तो एह् कविता मेरी ऐ, 12 म्हीने दे नांऽ, 12 मास आखेआ जंदा इसी। तो ओह्दे कन्नै में तुसेंगी सनाना कि जिसी अच्छी लग्गग सज्जन लाइक करेओ, ते जिसी नेईं अच्छी लग्गग ते ओह् आखदा, आखर कारण होआ मनी वृद्ध अवस्था सदा रैह्ननी कालड़े बाल कित्थे। असें रुट्टी जमा दी किदे ना धर्म कीती अग्गें लब्भने पूड़ियां दाल कित्थे। 19 साल बिच उद्दना सोचेआ ही सदा नेईं हे राम दी घड़ी रैह्नी। खा लै, खर्च लै, पुन्न दे दान कर लै, दौलत बिच जमीन दे पड़ी रैह्नी। जेठ जदूं जां पकड़न तैनू होसी कौन सहाई जी, धक्के मार लै जामन जानू, पेश न जावे कोई जी। हाड़ हाड़ी बिन दुनिया झूठी, सुन मूर्ख अभिमानी आ। सिमरो नाम हरि दा हरदम, झूठा जग सरानी ऐ। असें सच्च बोलना, दया रक्खनी, एह् संतन दी बानी ऐ। असें श्रावण समझ तू एह् जग मूर्ख, एह् जग बांग सराए जी। कोई आवे कोई चल जावे, ज्यों बांग मुसाफर जाए। चलदी ऐ बारी कोई निं साथी, क्या चाचे क्या ताए जी। भाद्रो परम घरी नेईं तनदा, इस जग दा की भरवासा ऐ। एह् दम आया जाना जां जल बिच पेआ पदासा ऐ। एह् दुनिया सुपने दे नाई फर्क न इस बिच मासा ऐ। अस्सू आस न रक्खी किसे दी, झूठे बाप ते माई जी, झूठे साथी, झूठे मित्तर, झूठे भैनां भाई जी, झूठा है सब पंज जगता ईश्वर खेल रचाई जी। असें कत्तै कूच नजारा, सिर दे हरदम पेआ च बजदा ई, सारी उम्र गवाई बिकी अजें ना मूर्ख रजदा ई। मंगर मोह करी निं तंदा, इस जग दा की भरवासा ऐ। एह् दम आया जाना ज्यों जल बिच पेआ पदासा ऐ। पो प्यारे राम बिना कोई निं ऐ वारस बाली आ। सिमरो नाम हरि दा हरदम, झूठा जग सलानी आ। सच्च बोलना, दया रक्खनी, एह् संतन दी बानी ऐ। अहें माघ मान ना करी ईश्वर बाजू, तेरा कोई वसीला निं। बारी हार गई सरदंज, रेहा पेआ दा फीला निं। अहें लास्ट आखदा, फग्गन पौ रुट्ट जासी तां ते खाक बिस्तरा पाना ई। पंज तत्त दा बनेआ पुतला पंजां बिच समाना ई। अहें जिन्हां उप्पर विश्वास तेरा किसे नाल किसे निं जाना ई। सारी उम्र गवाई बिछियै अजें ना मूर्ख रजदा ई। एह्दे कन्नै इक दूई कविता सनाना तुसें में। दिक्खो, हस्सने आह्ली बी ऐ और डोगरी कविता, जि'यां साढ़े डोगरी लोक इसलै शैह्र चली जान, उ'नेंगी कोई बचैरें गी पता निं चलदा। ओह्दे उप्पर इक कविता बजुर्गें बनाई दी, आखदा, "अ'ऊं केह् सनानी किश मुंढै दा गै हरामी हा, घर कम्म सा बथेरा सारे सिर खान मेरा, कुतै गोड्डी कुतै बाह् कुतै कल्पनी दी जा। जिंद फसी गेई ऐ फाह्, रोज रोऐ घरै वाली उसी गजरै दा चाऽ। चाचू खट्टा उप्पर कल्ला जागत सिर बक्ख खा। अस दवै द'ऊं साथी भलेआं तंग पेई गे, शैह्र पैह्लो पैह्ल गे। जित्थै होऐ धाम धूनी इत्थै दौड़ी जा चूनी, जित्थै पेई जा कनस तेजां दी पछान, जित्थै होऐ साह् बसाह् अस दूनी चंद जा, अस दवै द'ऊं साथी भलेआं तंग पेई गे, शैह्र पैह्लो पैह्ल गे। असें सारी ध्याड़ी खाद्धी केह्, मिगी लग्गी बड़ी त्रेह्, नलका पानी वा लब्भा थोह् मरोड़ देन लग्गा, टूटी कुसै कोला आखै लाई, ठीक ऐ ना? लत्ता लाई। असें बस बस करी करला कन्नै मुंडी ल्हांदा, डलदा मुंडी बी निं पट्टां, कुसै पाएं डोली बैठा जे, शैह्र पैह्लो पैह्ल गे।"